क्षेत्रीय विधायक अउ कृषि मंत्री छत्तीसगढ़ शासन रविंद्र चौबे ग्राम अकलवारा पहुंचिस, जिहां साहू समाज, निषाद समाज के संग म नवा रामचरित मानस के मंच के उद्घाटन भी करिस। ये बेरा अपन उद्बोधन म कांग्रेस सरकार द्वारा करे विकास के काम ला आम जनता ला बताइस अउ सरकार के योजना के माध्यम ले गरीब लोगन के मदद करे के बात भी बोलिस। क्षेत्र म किसान मन ला पानी के कमी मत होए, तेकर खातिर जगह-जगह नदिया म स्टॉप डैम भी बनाए जाए के बात कहिस। ए बेरा म कृषि मंत्री रविंद्र चौबे ह केंद्र के मोदी सरकार ला किसान विरोधी बताइस। कार्यक्रम म मुख्य रूप ले कांग्रेस के पदाधिकारी, समाज के लोगन के संग गांव के मनखे मन भी आए रहिस। बाद से कृषि अउ सिंचाई विभाग के मंत्री बने। अब जब किसानी अउ सिंचाई दू विभाग मोला मिले हे, पहली स्कूल मंत्री बने रहेंव, ओ इलाका भर में जतका गुरुजी मन किहिन स्कूल खोलवाए बर, ओकर कोई गिनती नहीं हे।